ओन्टे सवाल एंग्है गुसन बरचकी रई। आ सवाल ही जवाब एन मानिम चिआ बेद्ददन एन। तो सवाल हिके, एकासे चंदो, बीड़ी, बिनको, ताका, अम्म, ख़ज्जो, जिया जौत, मन्न मास, इबड़ा प्रकृति ही चीज हिके। तो एन्देर आलर हूँ प्राकृतिक चीज हिकनर? तो ई सवाल ही जवाब हिके मानिम। बिल्कुल सही कत्था हिके। आलर हूँ प्राकृतिक चीज दिकिम हिकनर। आलर हूँ ई प्रकृति ता कुन्दुरका परदका आलर हिकनर। आलर ही विकास क्रम एकासे मनी अदिन नीम विज्ञान गुट्ठिन पढ़दर की। और विज्ञान हेद्दे बाकायदा सबूत रई अदी ही, डीएनए ही सबूत रई, और अतिरिक्त सबूत हूँ निमा गे ख़क्खरो कालो। तो आलर इन प्राकृतिक दिकिम हिकनर, और बहुत बग्गे आलर सोचनर कि आलर इन्नेकिम कमचर चिच्चर, तो इन्ने कत्था मल्ला। आलर हूँ प्रकृति तिम विकास मंजकी रई, और आ विकास क्रम आद मुन्धारे कालते काला लगी।